वाटी, हास भालू हासली मा खेचन बांधू वाटी, भरी सभा मा वाते करू, भरी सभा मा वाते करू, म रामावतेरी बेटी, म रामावतेरी बेटी, म रामावतेरी बेटी। पंच पंचायत राजा भोजेरी सभा, आपण छे लाख अन 1.25 लाख, पंचा रे तो लाख, न पंचा रे तो 1.25 लाख। भाई राम सभा, आपण छे कसन छो? गोरू रे गोरू, सेवा भाया, गोरू मा जन्मो, कोर्या तारे याडी धरम, भीमा नायक रो छोरा, सद्गुरु सेवालाल महाराज। गोरू केन चले गे तो कोण? हीरा, रामा, रंजा, गबरू, आल्हा उदल, विठू भुक्या, भगवान दास वडत्या, सामत दादा, लखीसा बंजारा। गोरू केसुरामेन मुडावाळो सद्गुरु सेवालाल। सुकेन हारो भरो करेवाळो नायका हाडू सन। गोर कुण डूबती जारी जको वोन वजायन लायवाळो काशीनाथ भिया। एनु छेन हर्द करन याडी माडी रेन चली गी जको याडी मरियामा, याडी धरम, याडी उनकी, याडी सामकी याडी। एनु छेन तमेन हमेन जन्म देवाळ, दन्या दकाळवाळ सबेर याडी बाप। तांडे तांडे ती, नगरी नगरी ती आमेले जको ये तांडे नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, दायसाने, सगासेन गणगोतो। एनुन छेन, म छोरी रामावते, सेन जय सेवालाल। अरे भिया, म सेवालाल नाम लेरी छू। अरे भिया, म सेवालाल नाम लेरी छू। तो आपण सेवालाल नाम लेते के मुंडे लाल लाल दिस गई। तो सब माणसं बोलतो, सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। आज आपण सेवा भाया 285वी जयंती मनारे छा, 287वी जयंती मनारे छा, आणि आंधी मनाचे। परंतु आपण सेवा भाया समजे कुत्रा, समजन लीजे। सेवा भाया तो केगो, जांजो, सांजो, आठ पाच पांचो। जांजो, सांजो, आठ पाच मांजो। काई केगो सेवा भाया कि पहले जाणो आपणो कुण, परको कुण, दोस्त कुण, दुश्मन कुण, अन पछे छाणो, अन पछे माणो। पण हम जाण रे कोनी, छाण रे कोनी, अन सरळ मान ले रे छा। हम केते हिंडरे छा कि हमार समाज एक छेनी, हमार समाज संघटित छेनी, परंतु कहा छेनी, ये वाते हम विचारच करानी। मार भाई भेन सगासे गणगोतो। मार नाम छ कल्याणी, मार बापेर नाम छ पृथ्वीराज, जेन तम मनशा नामेती ओळखो छो, अन मार आडनाव छ राठोड, अन राठोडेम रामावत छ। वसोज आपणा सबेरो बाप सद्गुरु सेवालाल छ। असो एक तरी दसाळो तम, असो एक तरी थोर महापुरुष दसाळो तम, जे तमेन 300 वर्ष आंगेरी वात केन चलो गो अन वात अन भविष्य घडगी छ। असो एकच छ, ऊ छ आपणो सेवा भाया। रपिया वेगी जको वाजी आपण घडेवाळ छ। रपिया कटोरो पाणी वकिय। अन आज पाणी वकरो छ। आपण 20 रुपया बिसलेरी ती कती दूर प्रवासी जर गे तो आपण 20 रुपया बिसलेरी पाणी लानी काई? लागो। लोखंड हवा वडेल लग जाय। अन आज लोखंड हवा वडरो छ, आपण रोज देखा छा की विमान हवा वडरी छ। अशी अनेक वात छ। मायन बेटा भारी पड जाय, बाप बेटा रो पटो कोनी, भाई भाई रो पटो कोनी, घर घर कळो मच जाय, आळी आळी ती नायक वे जाय। अशी खूप सारी वात छ जे तमेन मालूम छ। 300 वातेपेक्षा जास्ती वात छ, पण शेवटी एक वात खूप महत्वाची केन चलो गो आपण सेवा भाया, ऊ वात कतो काई। मारे वात जर खोटी पड जाय, तो चांदा सूर्य नरकेम जाय। काई केगो सेवा भाया? मार वात जर खोटी पड जाय, तो चांदा सूर्य नरकेम जाय। अतरा आत्मविश्वास, अतरा दूरदृष्टी, आज केमीत देखेन भेटेनी। अतरा दूरदृष्टी वात कोईच के सकेनी, जो कोण आपण आपणो सेवा भाया केन चलो। हमेन तो भी सेवा भाया कळो कोनी, खरो सेवा भाया काई छ, जो कोण हमार समाजेन कळो कोनी। छेळी ढोर चरावाळो कच, की एक वैसे बडा नोकरी करेवाळो कच, साठा तोडेवाळो कच, अरे हा, अरे गोरमाटी कच रे, की एक रही जा। एक हेर एकादी मंत्र निकळच काई, निकळच काई? एकादी रो मातो दुखरो हे नी, तो ओर गोळी मळच, ओर मेडिसिन मळच, पण जू समाजेन एक करेर एकादी भी मंत्र निकळच काई? ए याडियो, ए बापुओ, मुसलमान समाजेम एकी छ काई? छ काई? कहा तो ओंदूर अल्ला आणि ओंदूर मस्जिद पक्क छ। ओंदूरे अल्ला आणि ओंदूरे मस्जिदेन छोडोनो केनीच धोके। सिख समाजेम एकी छ काई? छ काई? कहा तो ओंदूरो गुरुद्वार गुरु नानके सरीक 10 गुरु पक्के छ। ओंदून छोडोनो कतीच मातो टेकेनी। बौद्ध समाजेम एकी छ काई? छ काई? कहा तो ओंदूरो गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध विहार पक्को छ। ओंदून सोडोनो कतीच धोके। पण आपणेरो समाजेरो काई पक्को छ? काई पक्को छ? 60, 70, 75 वर्षेम आपणेरो धर्म पक्को छेनी। 33 कोटी घरेम खाले साल धर्मेर सत्यानाश करनाके। कोई गोरमाटी मुसलमान धर्मेम जारे, कोई गोरमाटी सिख धर्मेम जारे, अरे कोई कोई तो बौद्ध धर्मेम बी जारे छ रे। आपण कुण छा? आपण छा तरी कुण? गोर छा तो कुण छा? जर गोर वियो नी, तो गोरू नंगी वाग्यो, अन जर जांगड़ी वियो नी, जांगड़ी, तो जांगड़ी नंगी वाग्यो। अन जांगड़ीन हिंदीम काई कच मालूम छ के? जांगड़ीन हिंदीम गुलाम कच, गुलाम। जो तर्क नहीं चाहता वो धर्मनाथ है, जो तर्क नहीं चाहता वो धर्मनाथ है, और जो तर्क नहीं कर सकता वो मूर्ख है, और जो तर्क करने का साहस भी नहीं कर सकता वो गुलाम है, वो गुलाम है।